तू किमे न किमे नया बखेड़ा करवावैगा। बस कोई आ गया, गेट बाजै है। जाऊंगा मैं भी, हाँ। इब तो जावेगा, मन्नै और मरवा दी उरै। ठीक है जी, आप जाओ। कौन था भाभी यो? वो था न्यूज़पेपर वाला, वो न्यूज़पेपर लगवाऊं घर नै। आजा। न्यूज़पेपर आळां नै तो मैं जाणू सारां नै। प्रिया, प्रिया। हाँ, आई विक्की। माँ। हाँ प्रिया। माँ, विक्की आ गया, मैं जाऊँ कॉलेज। प्रिया, मन्नै तेरे तै एक बात कहणी थी। बता माँ। घणी ना विक्की गेल मत रह्या कर तू। क्यों? क्यों के? इन छोरे छोरां गेली हांडणा छोड़ दे। माँ, किसी बात करण लाग रही है तू? बावली हो रही है के? इब तू बड़ी होगी, तेरा रिश्ता भी करना है हमनै। फिर रिश्ता करना है तो यो के कह है? और कॉलेज तो जाऊँ हूँ। कॉलेज में जा ना तो टेम्पू घणे चालै हैं और बस भी जावै है, उसमें चली जाया कर। माँ, तू किसी बावली बावली बात करै है? रोज घर के आगे के जाण लाग रहा, क्यों बिना फालतू में भाड़े के रुपये दिए? 40 रुपये लागैं रोज के। जब मैं तन्नै रुपये देण लाग रही, उननै कड़ै बरत्या करै, भाड़े में लगा लिया करै। माँ, तू रुपये दे, उनके कपड़े लत्ते ले आऊँ हूँ और किमे खा पी लूँ, के जरूरी है बिना फालतू में किराया देणा? किसे नै किमे कह तो नहीं दी तेरे तै? मेरे तै कौन कहवैगा, मेरै आँख कोन्या। माँ, आँख सै ना तो इन्नै ढंग तै खोल ले, मिचै ना। आँख कोन्या, मन्नै कॉलेज में जाण दे। बड्डी होगी तू, बाळक ना रही इब। फिर मैं कद कहूँ मैं बाळक सूं? कहणा के चाहवै माँ, वा बता दे तू मेरे ती। मैं नू कहणा चाहूँ तो छोरे गेली मत रह्या कर। अच्छा, और कॉलेज में पढ़ण लाग रही, उसमें भी तो छोरे रहैं हैं, वे भी बराबर बैठे रहैं हैं सीट कै। एक तो कॉलेज में साथ बैठ कै पढ़ै और एक नू बैठ कै हांडै, बहुत फर्क हो इन चीजां में। माँ, फर्क तो तेरे दिमाग में आ रहा है, दिमाग चाल गया तेरा, तेरे बस की बात कोनी, जाण दे मन्नै कॉलेज में। बेटा, फर्क मेरे दिमाग में ना आया, काल नै यो समाज है ना, मन्नै टोकैगा और माथे पै कलंक मेरे लागैगा। के बात, लेट क्यां में होगी? बस नू ए, माँ नै रोक ली। चार दिन लगा दिए बाहर आण में भी तन्नै। चाल इबे। फूकणी बहन खड़े घेर दी। सोनिया ए, तांसली ले आइए बेबे। सवेरे पहले के चढ़ा दिया माँ? ताता पाणी करया था। अर छोरी नै चूल्हे का मैं अड़ंगा कट्ठा कर दिया। लखण कोनी। सीखे जागी, अगला घर जागी जद बेटा। ब्याहण की हो रही सै, भतेरी पढ़ ली, अब अपणा ब्याह कर दे। ले माँ तासली। माँ एक बात बता, तेरै घणी तावळ लाग रही सै मेरे ब्याह की, के बात है? इस घर में सुहांदी कोनी के तन्नै? सुहाण का के मतलब हो था बेटी? हम तो तेरी उम्र में दो टाबरां की माँ होगी थी, अर तू हुण जड्डी हो रही, पढ़ाई का ओड्डा लेके नै दुनिया बात बनाण लाग जा सै। ये ले तरे तार ले। फेर आजकल वो जमाना जा लिया, ठीक सै। पहले जमाने में जल्दी ब्याह करवा के जिबे तो चूल्हे चौके के आगे बैठी सै, इसके अलावा आवे के सै? तो बेटी तू के कागज कतरेगी लाडो? काम तो तन्नै आगे जाके करणा ही पड़ेगा। नौकर तो मैं भेजण तै रही तेरे गेले। देख ले बेटा, ये सीखै कॉलेज में जाके नै। ये मैं कहूँगा तो मेरे ते नाराज हो जाएगी माँ, के फायदा? भाई, भतेरी पढ़ ली बेटी, घर नै कोनी, गाम नै भारी हो जाया करै। पहले भाई नै ब्याह लेणा है, मेरे तै बड़ा तो यो सै, इसनै कद ब्याहोगी? इसनै भी ब्याह दूंगी, मेरे तो बहू आ जाएगी अर तू अगला घर चली जाएगी, मैं नचीती हो जाऊंगी। अगले आंगे पढ़ लिख लिए जाके नै। इसनै भी मेरी चिंता हो रही है, अपणी चिंता कोनी। मेरा करवा दे पहले तू ब्याह। भाई, मैं तो न्यू चाहूँ सूं, दोनों के कट्ठे फेरे फेर दूं, एक ए भात में सर ज्या अर एक ए मेल मांडा में सर ज्या। इब्बे चाल जू घर तै। चाल के देख, पंजा नै काट ल्यूंगी, काम क्यों नी कर लेनी? चालण की बहुत तावळ रह सै थारै। काम ए करण आई थी, अपणी राम गाथा और लेके बैठ बेटी, आज तक कह दी या बात, आगे ना कह दिए। चाल्या कौन करै है? जो बेटी काला मुंह करके जा ना बाप का माँ का, वा चाल्या करै। जा कर ले काम। ठीक सै। बोलण का बेरा कोनी, देख ले बेटा। ये कहूँ माँ, फिर भुंडा मुंह करेगी यार। बेटा, कह गए तेरे बाबू नै, अर कोई देख दे छोरा, रिश्ता तो करणा है, आज मैं नहीं कहूँगा के बाबू तै माँ, तू बात कर बाबू तै। मेरी जरूर मानै सै, कदे जवानी पहरां मैं कोनी सुणी, तो इब के सुणांगा बेटा? तो मन्नै तो के कहूँ माई, मैं तो अच्छा कोनी लागूँ, बाबू तै कहंदा, काम अच्छा में आऊँगा, तैं बात कर लिए। वो आप न्यू कहेगा, और पढ़ लेण दे, के बथेरी उम्र पड़ी सै। पढ़ ली और एलएलबी करेगी के, बीए होगी, इसकी लास्ट ईयर है। के बेरा भाई, वकील बणांदा हो। वकील तो हुए सै यार। हाँ, बोलण तो दे कोनी माँ बेटियां नै, आगे दुखी करेगी। अरे पाणी ल्या दे नै, कितनी बार होई बाट देखदे नै। गोली लेणी कितनी, हाथ में ले बैठा। हाँ, गोली ये ले। गोली लेके इब चल्या जागा, सांझ नै आगे बड़ेगा, ल्या। ठंडा पाणी सै। पूरे घरां के घरां बैठ के काम करे जिब्बे पार पड़ेगी। हाँ, काम करोगे जिब्बे पार पड़ेगी। लोगां के बालकां नै पढ़ा पढ़ा मास्टर लगा दिए, डॉक्टर लगा दिए, पटवारी लगा दिए, घर आले नै भी संभाल ले। अपने पढ़ाए कोनी? हाँ, पढ़ा तो दिए, टाबर ब्याहण के हो रहे सैं, एकली पढ़ाई तै चाल गया काम? टाइम सिर होगा काम, वो भी टाइम सिर हो जाएगा। स्याणा, छोरी स्याणी हो रही सै, लुगाई बात बनाण लाग गी। और कितनी पढ़ाओगे इसनै? तो लुगाइयां की तो बाण हो बात लगाणे की, जितना पढ़ेगी उतना पढ़ लेगी छोरी, रोकूं कोनी मैं पढ़दे आणी उसनै। हाँ, मेरी तो कदे मानी ए कोनी नी। छोरी ना ब्याही जा, इतना छोरा कोनी ब्याहा जा। मेरे गोडे रह लिए काम करदे करदे, इब आपणे बहू ल्या द्यो काम करण नै, अर छोरी नै अपणे ब्याह घाल द्यो, मैं नचित्ती हूँ। यो काम बालकां का है, अपणे बालकां पे छोड़ राख्या सै। वो कहेंगे जितना उतना पढ़ ल्यो, फिर ब्याह दूंगा। बालकां पे के छोड़ राख्या, रिश्ते तो देख ल्यो। जे बहू पढ़ण आली आगी तो आपां पढ़ा लेंगे, अर छोरी आगे पढ़ेगी तो अगले पढ़ा लेंगे। रिश्ते में कौन सी दिक्कत सै अपणे, रिश्ते में कोई आंट कोनी। कई करके छोड़ दी। अरे रिश्ता तो कहंदी आ जाएगा, रिश्ता तो पट दी। मैं तो कह दूं ना, थम उल्टे पड़्या करो भूंड की ढाल। तो सारी बात उल्टी लागे तो मैं के करूं बता? ठीक सै, जाओ ड्यूटी पे, मेरी तो कदे जवानी पर है, मैं कोनी सुणी भी तो के सुनाऊं। जाई सरेगा, ड्यूटी बिना काम चल के? हाँ, ड्यूटी, ड्यूटी बस। सोनिया। हाँ माँ। हाँ, न्यू सुत्ते सुत्ते कुकर पार पड़ेगी, रोटी बणा ली के? रोटी मन्नै कोन्या बणाई माँ, तू बणा ले, तू क्या खातर ला राखी सै इस घर में? हाँ ए, मैं नौकरानी ल्या राखी सूं, तेरी माँ लागूं सूं, बोलण का लखण कोनी, मन्नै बेरा तू सामी बोलेगी। फिर माँ तन्नै बेरा कोनी, मैं पढ़ाई भी करूँ सूं, के के करूँगी, के तो काम करवा लो, के पढ़ाई करवा लो। बेटी, तू पढ़ाई नै तो रहणे दे, अपणा घर का चूल्हा चौका सीख, बर्तन भांडा जचाणा सीख। ठीक कही है मन्नै तेरे बाबू ताईं आज। ये तेरे बोल सुणूं ना, तो मन्नै न्यू लाग्गै कुछ गलत नहीं करया। तू मेरे सामी बहुत बोलण लाग गी। मैं तो बेटी का मुंह कान देख देख के माड़ी हूँ, अर तू मेरे सिर पर चढ़दी आवै सै। न्यू के देखे मेरे कानी, तावली काढ दूंगी रांद। अर मैं तो तेरी माँ लागूं सूं, तेरा आगा आगा काम करूं सूं। इसी कलियारी सासू मिलेगी, तेरी पकड़ पकड़ चुटली अर घुमावेगी ना, जे भाज भाज काम करेगी। अब फिर मेरी बात याद आवैगी तेरे। बस एक ए बात की धमकी दिए जावै सै, रांद काढ दूंगी। धमकी कोनी है, धमकी कोनी है, साची कहूँ सूं। हाँ, हाँ। इब तो पो ल्यूंगी मैं रोटी। माँ। हाँ प्रिया, आगी बेटा? आगी। के करे? कुछ ना, चाकी साफ करी है और आटा पीसूंगी थोड़ा सा। ठीक सै माँ, रोटी घाल दे, मन्नै भूख लाग रही है। रोटी तो मैं घाल दूंगी, नू करिए, कल कॉलेज में मत जाइए। क्यों? कल तन्नै देखण आले आवैंगे। देखण आले आवैंगे? माँ, तू पागल हो रही है के? सवेरे भी जाऊँ थी जब भी चिक चिक, आंदी है फेर वे ही बात। एक तो तू नू ज्यादा जबान मत लड़ाया कर, तेरे तै जितनी कही ना उतना कर ले। माँ, मन्नै ना करना इब्बे रिश्ता। मेरे तै ज्यादा जबान ना लड़ावै, और ना मेरे तै फालतू बोलती है। तेरे तै कह दी ना, कल कॉलेज नहीं जाणा तो नहीं जाणा। माँ, तू राम की ना मान्नै, मेरी तो कित तै मान्नै थी। तन्नै जो करना है ना, वो करना ही है। तू मेरी माँ है, मैं तेरी माँ हूँ। ए, ठीक सै मेरी माँ। ठीक सै, जा काम कर ले अपणा। रिश्ता ना करना, बड्डी होगी और नू कह रिश्ता कोनी करना। अरे कड़ै गए सारे? हाँ बाबू। तेरी माँ कित सै? माँ भीतरे है। के करे भीतर? किमे ना किमे काम लाग रही है। काम है किमे? हाँ, बुला ले उसनै। माए, आ जा ना, बस सुना खड़ी खड़ी। के काम सै? ले बाबू। लिया माना भी। दे न्यू पटकै सै बेटा, तोड़ द्यो मन्नै। वो रिश्ता की बात कर ली सै। अच्छा। हाँ। इसका मतलब मेरी सुणन लाग गए थम। तो किसकी सुनूंगा? अच्छा। ठीक सै। हाँ, दोनों ही कर दी। हैं? दोनों ही बात कर दी। बस ठीक है। अरे कित जा? मेरा कटवा तू कलेश माँ पहले, मैं तो माँ बेबे करी होगी। बेटा, मन्ने भी बहू चाहिए काम करण नै, छोरी तो काम करे कोनी। मेरे पर करा ले माँ काम तू, बहू ऐसी है पार तारा आजकल। अरे बहू ने तो न्यू तो कह दूंगी, यो घर तेरा सै, कोई तेरे देवर जेठ कोनी बंटवारे घालणिया। अरे वा चली जाएगी तो फिर कौन रहेगा घर में, तो कोई रहे? किसका फोन? तेरे तो फोन ने बहुत बाजे बेटा, बेरा कोनी। भाई का है तो कोई ना। के बिजनेसमैन सै। कितनी पढ़ रही है छोरी, कितना पढ़ रहा है छोरा? सही बढ़िया परिवार सै, पढ़े लिखे दोनों बालक। हाँ, पढ़े लिखे सै। हाँ। काम चाहे ना करो, आजकल बेरा है, बालकां ने पढ़ाण लाग जाए ना, +2 तक तो ठीक सै, और आगे वह पैंट पहर पहर जींस की जाण लाग जाए ना, और फिर नौकरी ना मिले, ये उनका काम कर देना जी दुख पाया करे। जींस जांस का कोनी, बढ़िया परिवार सै, संस्कारी आदमी सै। धोती कुर्ता वाला सै? धोती कुर्ता वाले कड़े रहे आजकल आदमी। तो? बढ़िया परिवार सै, पढ़िया लिखा छोरा है और अच्छी जमीन सै। और छोरी? छोरी तो तड़के देखांगे, तड़के छोरी दिखा देंगे। ठीक सै, देख आइए छोरी ने। पहले छोरा की पक्की कर ले। फिर थम देखण लाग रहे, छोरा और छोरी दोनों ही बताण लाग रहे, और मैं के और किमे अंग्रेजी बोलूं सूं? के रिश्ता रिश्ता लगा राखी सै? अरे बाबू, तम भी इनका साथ देण लाग रहे सो। मन्ने नू कही थी कि पहले मैं पढ़ाई लिखाई कर लूं, फेर मेरा रिश्ता ढूंढ दियो। काल ने फेर थारी बेइज्जती होती हांडेगी, मन्ने ना कह दियो। करवा ले रिश्ता, किसका रिश्ता कर दूं? या तैयार कोनी ब्याह करण ने। हाँ, या तो तैयार कोनी। बालक सीधे होके न्यू कहा करे के अक म्हारा ब्याह कर दो। रिश्ते तो टेम सर कर आए करे। बावली हो रही सै या तो। अरे न्यू तो कोनी कहा करे, कोनी करा। हाँ, आजकल यो और तमाशा होण लग गया। अक बालक माँ बाप के सामी होके न्यू कह दे सै, अक मन्ने तो फलाणी छोरी गेले ब्याह करणा सै, फलाणे छोरे गेले ब्याह करणा सै, हमने इब्बे कोनी करणा ब्याह। हम तो कदे बोल भी ना पाते हमारे माँ बाप आगे। गया वो टाइम। कड़े बावली हो रही सै आजकल, वो जमाना सै के इब? इब तो बालकां के आगे इज्जत बचानी मुश्किल हो रही है। आहो, इज्जत बचानी मुश्किल हो रही सै। माँ बाप ने बेटा बेटी ने एक स्यार समझे सै, फिर बेटी न्यू एहसास दुआ दे सै माँ बाप ने, अक मैं छोरी सूं। जा कर ले काम, जो करना हो हम आप कर लेंगे, सामी ना होया कर तू। बराबर की हो रही सै, मार देण भी शर्म आवे सामने। बेटी, कोई बात नहीं, हमने हमारा फर्ज तो करना ही पड़ेगा, रिश्ता तो करना ही पड़ेगा। जा रे, तू भी कर ले काम। जा, जा, कर ले भाई। 18 साल तै पहले तो न्यू हाथ कटे रहे माँ बाप के, अक सरकार न्यू कोनी बहन दे। अर 18 साल पाछे बेटा बेटी हाथ काट दे सै माँ बाप के, अक इब हमारी मर्जी ते ब्याह करांगे। दोनों पासे लाठी बीच बिचाले सै माँ बाप तो। देख लो, थारा जी मानवे ने, जो करो करो, थम थारी स्कूल आली मारोगे और मैं मेरी चूल्हा आली मारूंगी। दोनों की अपनी और लड़ाई मचेगी। की लड़ाई मची, काम तो करना ही पड़ेगा, बताइए। प्रिया। मैं ना जाती आज कॉलेज में, तू चला जा। या के बात करे? हाँ, आज छुट्टी करवा दी माँ ने। क्यों? रिश्ते आले आओगे आज मन्ने देखण। रिश्ता आले? हाँ, क्यों? तो बहुत बड़ी बड़ी बात करया करती प्रिया। बात करया करती मतलब? फिर बात करया करती तो क्या हो गया? ब्याह तो मन्ने अपनी माँ की मर्जी तै करना पड़ेगा। फिर उरे के करे है? चल लिकड़, कर ले ब्याह तू, जा। तू नू मुंह क्यां तै फुला रहा है? न्यू बता मेरे ती। और मेरी बात सुन, कॉलेज के टाइम की बात अलग थी, अर ब्याह के बाद की बात अलग हो जाएगी। तू मेरे तै दूरी बना ले। सही सै, जा, बना दूरी तू। आए, के था यो? के था यो मतलब? तेरे दिमाग में गोबर भर रहा है के? काल तै मना करी थी ना मन्ने। माँ, नाटण गई थी उस तै, कॉलेज ना जा रही मैं। ठीक सै, फिर नाटण गई थी, और यो के पहर रही है जुगले? शर्म लिहाज कती बेच खाई के तन्ने? आज तन्ने देखण आले आवे हैं। फेर माँ, मैं इसे ही कपड़े पहरा करूँ, तन्ने बेरा कोनी? मन्ने तो बेरा है, उनने कोनी बेरा। फेर वे आदिवासी हैं के कोई? आजकल छोरी यही कपड़े पहरा करे, और मैं ना पहरूं। वे आदिवासी कोन्या, तू ढंग के कपड़े पहर ले। माँ, घणी तै घणी चुन्नी ले लूंगी सिर पे, बस। मेरे तै या उम्मीद ना रखे अक लहंगा चोली पहर के बैठ जाएंगी। किसे कपड़े पहर ले, छोरी सूट सलवार में अच्छी लाग्या करे। माँ, मन्ने दूसरां ती मतलब कोनी, मैं इन्ने में अच्छी लागू हूँ, बस। बेरा नी किसी छोरी है, मेरा तो कति नाश कर दिया इस छोरी ने। कितनी दूर चालोगे? इसी भूंडी खेतां की गली सै, देखिए। ठीक सै सारा काम। यो घर सै रे। यो घर सै यो। यो घर सै के? यो। थम भी, यो डांगरियां का घर सै किसे का नोरा। ठीक सै, विधवा लुगाई सै, बालक बढ़िया सै, छोरी बढ़िया सै, सुथरी छोरी सै। विधवा लुगाई सै, बढ़िया छोरी सै। हाँ। किम बात हुई? घर देखिए, देखिए किते पाडा बंध रहा, किते पाडी बंध रही सै। डेयरी बरगा काम सै। नीचे डांगरां का काम सै इनके। ये देख। और तो खा देखो, आओगा जी। राम राम जी, थारी ए बाट देखूं थी। आ लिया मेरे तो बिचौलिए का फोन। आ जाओ, बैठो, आ जाओ। और ठीक सो के? हाँ, बिल्कुल ठीक। कोई दिक्कत तो नहीं आण में? ना, दिक्कत क्या होती, घर का साधन सै, बैठ के आ गए। ठीक सै जी, ल्याऊं मैं चाय पानी ल्याऊं। इनका घर में या एक ए लुगाई सै। छोरी रही रे। इसी ए छोरी होगी, देखिए। तो इसमें क्या खराबी सै? इसी मोटी छोरी होगी सै ना, मेरे पसंद कोनी, पहले बता दूं मैं। छोरी मोटी कोनी बतावै तो, ठीक बतावै तो छोरी, सुथरी छोरी है। मन्ने देखी ना छोरी बताई। बास न्यारी आवै आड़ै गोबर की, मूत की, भैंसा की। प्रिया, आगे बेटा मैं, तू एक काम कर, दो कप चाय के ले जा, ठीक सै ना? माँ, चा तो तू ए दिया। क्यों, तेरे के हो रहा है? मेरे पे वे कप पड़ जांगे, तन्ने बेरा घर का काम इसा ए करना हो है। किम्मे कोनी पड़ै, तू जा, तन्ने देख भी लेवेंगे अर वे। चा ले लो जी। चल। और बेटा ठीक है? हाँ। ठीक ना, के बिगड़ रहा है इसका? फैशन तो देख ले, इसी छोरी ना चाहिए हमने। हम आड़ै बहू देखण आए हाँ, फिल्मी एक्टरनी ने नहीं। क्यों? आजकल ये पहरे सैं बालक। हाँ, और इसमें क्या बुराई आंटी जी? बेटी, तेरी खातर कोई बुराई कोनी। बहू बेटी ये लत्ते ना पहरया करे, आधा पेट दिखे तेरा। तू चुप रह, घणी जबान ना लड़ावे। माँ, जबान के लड़ानी थी, वे क्यूकर बोलण लाग रे? तू चुप हो जा, मन्ने तो कह दी ना। जी, थारे घर में जाए पीछे इसे कपड़े कोनी पहरेगी। हम पहरण भी ना देवां ये। ब्याह पाछे तो न्यारे कपड़े पहरे, ये थोड़ी पहरेगी। ना, ब्याह का पाछे भी ये चार पांच ये ल्या देंगे। हाँ, किसी फजूली बात क्यों करया करे तू? देख स्याणा, इसा परान पहरे ने, तो मेरे तो या छोरी मेरे छोरा खातर पसंद कोनी। ना जी, ऐसा कुछ नहीं है। इब्बे पहर रही है, बालक है इब्बे तो। नू है, थारे घर न जाए पीछे साड़ी सूड़ी पहर लेगी, सूट भी पहर लेगी। और कौन कौन है घर में? मैं और या हैं। अच्छा, सही कही है किसे ने, जो बात कही वो झूठी कोन कही। ठीक सै बेटी, कर ले काम। ठीक सै। चल बेटा, चल। थारा पसंद सै? पसंद नहीं, के दिक्कत सै बता? सुथरी छोरी सै। और घर में थोड़ा, हाँ, बस हल्कापन सै, बाकी तो। छोरी तो सुथरी सै, मन्ने भी दिखे सै, अर मेरा पसंद भी सै। फिर यो फैशन पसंद कोनी स्याणा मेरा, बुरा मान चाहे भला मान। अरे फैशन की टाल कर देगी, फैशन तो आप कहोगे उसे पहरेगी अपने घरां तो। एक बार छोरी ने बुला लो जी, एक फोटो खींच लेंगे एक, अर घरां दिखा देंगे छोरे ने। जी अच्छा, बुलाऊं। प्रिया, ए बेटी प्रिया। हाँ माँ। आ जाओ, फोटो खींच लेंगे। हो गया। ठीक सै? ठीक सै। फोटो खींच लिया। चलो। ठीक है जी। ठीक सै फिर। ठीक है, बता देंगे। हाँ, जल्दी बताइयो जी। किमे घणी ए तावळ लाग रही सै छोरी ने ब्याहण की इनके भी। प्रिया। हाँ माँ। क्या होया? मुंह क्यों बना रही है? मुंह क्यों ना बनाऊं? मेरा ना समझ में आए ये आदमी। देखे वा लुगाई क्यूकर बोल रही थी। फिर बोलण दे ने, तेरा के जा है? मेरा के जा है मतलब? ब्याह बाद इन्ने के बीच में रहना है मन्ने, और मेरे पे ना रहा जा इसे आदमियां के बीच। मैं ना करवाऊँ यो रिश्ता। तेरे मैं कान पे मारूंगी, समझ में आई ना बात? माँ, बेटा, तू तो बिना काम की जबरदस्ती कर रही है। के दुनिया में और आदमी खत्म हो गए, और कोई रिश्ता आ जाएगा? घणी नहीं बोल्या करे, मेरी बात सुन। बढ़िया इंसान है और 2-3 करोड़ की प्रॉपर्टी है इनकर। मन्ने इससे ज्यादा के चाहिए? तू मौज मारे जाओ बस। हैं? 2-3 करोड़? के करे है म्हारा छोरा? छोरे ने तो कमाण की भी जरूरत कोन्या, उसके बाबू ने इतना धन कमा रख्या है। ठीक है तो माँ, जब तन्ने सोच ए ली उड़े रिश्ता करना है, तो मैं भी राजी हूँ। ठीक सै बेटा। आ जा, सारा हो गया, गोसा बरगा मुंह कर रहा है। मुंह के करा, तुम जमाए नालायक सो, तू तो जमाए बेहूदी लुगाई सै जमाए। इसा के कर दिया? अरे तन्ने अकल ए कोनी, उसका आगे थोड़ी कह्या करे किसी। स्याणा, मन्ने के भुंडी बात कही है, जो देख्या वो ही बताया है। तो तन्ने कोई बात बढ़िया है ना कही, अरे इसी खातर मैं तन्ने किते लेके ना जाऊं। फिर बालकां की जिंदगी का सवाल सै। इसे भुंडे डंगर रोकण के कोठड़ियां में ले जाके बिठा दिए। उनका खाट भी कोन थी बैठण ने, कुर्सियां पे बैठे थे, कुर्सियां पे तो बैठ गया, उठ गया आगे। अरे पसंद ना आवे ने तो पाछे कह दे, उनका आगे कहनी जरूरी हो है? अरे चाह ल्याए, वो इसे भुंडे काले काले कोप, भुजिया भी कोन थी उनके। तो कि मैं था, वो तो ठीक था। ठीक सै, ल्या फोन दे दे, वो छोरी ने फोटो दिखा दूंगी। फोटो दिखा देगी मैं। ढंग तै बोल्या कर, ढंग तै बात करे किसी अगले तै। इसमें वो दिखदी तो कोनी। तन्ने सारी बातां बेरा पाट जा तो हमने कौन बुझेगा फिर? सही कहो हो। सही कहो हो। ल्याई लिकड़िया दे दे। सोनिया ए, देखिए, पेट न्यू का न्यू दिखे सै। हाँ माँ, के कह थी? ले, फोटो देख ले, तेरी होण आली भाभी की खींच के ल्याए सां। सच्ची? तन्ने कोनी पसंद करनी, वो छोरे ने दिखा दे। तो पहले मैं तो देख लूं। फिर दोनों बहन भाई इकट्ठे बैठ के देख लियो ना, तू तो पूछ सके उसने तेरा पसंद सै के। जा। देखण दे, देखत की है फोटो तो। फिर जागी राही में देख लेगी, उरे सिर पर खड़ी होके देखेगी। भाभी तो सुथरी सै। हाँ, सुथरी, कुर्ते देख काम इसके। सारे सुथरे करूँ मैं। दिखा के आऊं भाई ने। हाँ, मन्ने बेरा सै, जिसे सुथरे करो हो। क्यों, के गलत कर दिया मैंने, बता? ये छोरी आली तो खट आ जाएगी, जे टिंगर का पसंद आ गई तो। फिर छोरी खातर छोरा देखना है, इसे भुंडा घर में मैं ना घालूं अपनी बेटी ने। आपां ने छोरी तै मतलब सै, उनका घर बढ़िया हो चाहे घटिया हो, आपां ने के करना बता, छोरी सुथरी है कि नहीं? तड़का छोरा जागे बैठेगा, इस छोरी के भाई नहीं, कोई आवभगत करणिया सै इनका घर में? वह एक माँ का डीबला सै। कौन बैठे है आजकल? घंटा 2 घंटा का काम सै, जागी रोटी खागी, पानी पी के, चाय पी के आ जाएगा ले। तम तो 20-20 मास्टर कट्ठे होके बैठ जाओ और गप्पे मारे जाओ। कौन बैठे सै आजकल? अरे तो उनका कौन इकट्ठा होगा? उनका दो माँ बेटी तो सै वे, और कौन बैठेगा उनका? ठीक सै स्याणा, तम तो जितने कोन द्यो नी। हारा जीती क्यों थी बता? काम करना है, काम करो। आगे मैं कोन जाऊं छोरा देखण, तमे देख आइयो। तन्ने लेके भी कोन जाऊं कोई। कौन जाए बैठा थारे ना, अकल तो सै कोनी कहेगी। अपनी बेइज्जती करवानी है। बेइज्जती म्हारी कर दे तू। भाई। हाँ। तने एक चीज दिखाऊं? के, बता? फिर पार्टी देनी पड़ेगी, नू कोन दिखाऊं। तो पहले पार्टी लेगी कि मैं दिखा सरी के है? दिखा तो दूंगी, पहले नू बता दे, पार्टी पक्की सै ने मेरी? पहले पार्टी ले ले, पाछे दिखा दिए। चल कोई ना, ले दिखाऊं। के सै बता दे। देख भाभी की फोटो। भाभी किसकी? तेरे खातर बहू देखी सै, उसकी फोटो सै या। तेरी सांझ की रोटियां की भी टाल, पार्टी नहीं। हट, भुंडी शक्ल की। या कोई बात होई? एक तो फोटो दिखाई और ऊपर तो मेरी सांझ की रोटी बंद कर दी। भलाई का तो जमाना ही कोनी। जाऊं सूं मैं तो भीतर। अरे कड़ै गई? बेरा कोनी, भीतर बड़्या नी। अर पो पो, शराबी के दो ठिकाणे, कै ठेके कै थाणे। मन्ने तो कह दे चूल्हा चौका अर कै गोबर बारी। बता के बात थी? मन्ने एक बात सोची सै। हाँ, किमे उल्टी ए सोची होगी और सुलटी तो तेरी बुद्धि में बड़ै ही कोनी। उल्टा तो तेरा दिमाग उल्टा रहे सदा। सुन ली के? मैं न्यू कहूँ, छोरे का ब्याह कर दिया। छोरी का भी हो जाएगा। हो जाएगा कद? हो जाएगा इब। मैं न्यू कहा था, कट्ठा कर दे दोनों बालकां का ब्याह। मैंने कहा, उसी अपना भी के भरोसा है, कद लुढ़क जावां, या प्रॉपर्टी ने बांट के दोनों दे द्यां। हाँ, अब के कहो थे, हट के कहियो। बालकां दोनों दे द्यां आधी प्रॉपर्टी। दोनों ने क्यूकर दे दे? दो कड़े बालक, एक छोरा सै। और छोरी कित जागी? छोरी अगले घर जागी, ब्याह थ्या के ने। छोरियां के हिस्से ना होया करे। आपन दोनों बराबर सै, छोरा हो चाहे छोरी हो। ये छोरी ना आगे तेरा किसा घर मिले? इसा के जमा ए भिखमंग्या के ब्याह हो गए, कोई ढंग का घर देख के ब्याहियो। और फिर प्रॉपर्टी किमे थोड़ी कोनी, 5-6 करोड़ रुपया की सै, सीधे 3 करोड़ जा सै। के रहेगा छोरे का पाछे? मानने कोनी, आप आली चलावे है। तेरे समझ कोनी ये बात, तू जा, उन्हें छोड़, कुलदीप ने भेज दे। मेरा समझ में के थामे कोनी आई, पूरी जिंदगी काट दी, मन्ने तो 30 साल काट दिए, गोड्डे घसा दिए, थारी बात मेरे समझ में ना आई। मानने कोनी, आप आली चलावे है। वो समझाने की कोशिश करे जी, समझ में आवे। क्यों ना मेरे कोनी समझ में आवे, मैं तो मरे जाऊंगी। फिर थारली वो कहानी कोनी समझ में आवे। दिमाग सही कोनी, कितना हो समझ में। सुन ले भाई, तेरे बाबू की बात के कवे है। सुत्या पड़ा था माता, मैं बीच में उठा के। हाँ, इब जाग जा, इसे काम करे सै। के हो गया तो? पूछ ले, मैं के सुत्ते रहे हैं। तो ये क्या करूँ, छुट्टी दे आज बाबू, बता। मैं न्यू कहूँ सूं, या प्रॉपर्टी सै, अपने खेत खात की जमीन सै, इन्हें आधी आधी कर दो दोनों के। ले, कर ले बात। तो डट तो जा माँ, सुणन तो दे। कोई बात ना, फिर मेरे ते के बूझे बाबू, तेरे नाम से कर दे, तू किसके अरे तू बावला हो रहा है के? छोरियां की इतनी इतनी प्रॉपर्टी नाम होया करे के? तो माँ कोई बात कोनी, बेबे सै वा भी। बेबे होया करे सै, ब्याह थ्या दे, खर्चा ला दे जी तोड़ के, और फिर बेटी बूढ़ी हो जा, लेना देना बूढ़ा ना होवे। छोरी का इतना सीर हो सै, अक जब तक वा जीवे ना, इतना सब किमे उसके भात और छूछक सीधे कोथली सब दिया करे। प्रॉपर्टी नाम यो आड़े नया त्योहार, आड़े अरे तू उरे ही जामी सै वा अभी, वा किते ऊपर तै आके पड़गी के? अच्छा, वा ए नई जामी सै, इसकी बुआ भी उरे जामी थी, थमने तो कदे हिस्से दिए नहीं और ना कदे वा लेण आई। वा किल्ला था ना, वो भी थारा नाम करवागी। फिर थारी तो माया थमे जाणो सो। माँ, सो मनावा, ठीक सै। बाबू जिस तरह करण, उस तरह करण दे। बाबू ने कमाया सारी उम्र, के दिक्कत सै बता? जी करे उस तरह करण दे। फिर बेटा, बाबू ने कमाया है तो सारा अनाथ आश्रम में दे दे। मन्ने उए हाड काले करे सै, आधा हिस्सा मेरा सै, मेरे भी नाम कर दे। थारी थम जाणो माँ, मन्ने ना भाई, फंसाओ हो। मेरी बात सुन, बाबू के 20 किल्ले हो तो वो मरे जब सारे गेले लेके जाया करे, औलाद बरत्या करे, और औलाद बरत्या करे, बेटा का हक हो सै, बेटी का इतना हक कोनी होंदा, फिर इसका कोनी बूत में बड़े। बेवकूफ, अकल तो सै कोनी। बेटी, चाले हो गए भाई, तू तो पूरी दुकान खोले बैठी है। भीतर बड़ी है। माँ, इब नहा के आई थी मैं, फिर तैयार तो होंगी। हाँ, इब नहा के आई थी। मन्ने 2 सेर पक्का चून पो दिया, उससे पहले नहा के बड़ी थी तू। माँ, कोई काम रह गया है के? सारा ही पड़्या है बेटी। भाभी। आगे की कहानी देखने के लिए चैनल को सब्सक्राइब जरूर करें, साथ ही बेल आइकन जरूर दबाएं।